संकल्प लोको हांच्या हस्तुकी तसेच थळावे सरपंच आणि सगळे पदाधिकारी हांच्या हस्तुकी माल फोडून या कार्यावळीक सुरुवात झाली. गाराणे घातले मुरलीधर देवळान, तसेच आरत्यो म्हणप आणि हो शिगमो बरे भशेन निर्विघ्न पद्दतीन संपन्न जावं अशें बी मागलें. दर वर्सा प्रमाण हांगा थळाव्या भुरग्यां खातीर वेगवेगळ्या प्रकारच्यो सर्त जावं काही मुस्तायकी सर्त, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आसा, रमटामेळ कॉम्पिटिशन आसा, फोक डान्स कॉम्पिटिशन आसा, चित्ररथ कॉम्पिटिशन अशा प्रकारची कॉम्पिटिशन्स आसा. आमची भुरगीं खूप वेळ जालो हांगा रेडी रावल्यात, सामकी सज्ज आसात आणि आमी चड तांकां वेळ रावपाक लावया नाका. आमी रोखडीच आमच्या कॉम्पिटिशनाक सुरवात करया. या ज्युनियर फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनाचे जजीस आसा, आमी तांकां येवकार दिवया. मॅडम रोहिणी पेडणेकर गोवेकर आमच्या मदीं आसात. मॅडम तुमकां वेलकम. तशेंच गोंयचे फामाद अशे कावी आर्टिस्ट श्री सागर नायक मुळे आसात, तशेंच श्री सुनील बाब नायक आसात. तिनी जजीसांक हांव येवकार भेटयता ह्या समितीच्या वतीन आणि तुमकां जर तुमची परमिशन आसत जाल्यार आमी ह्या कॉम्पिटिशनाक सुरवात करया. हांव तुमची 2 नांव वाचून दवरता. खातीर येता आराध्या आशिष नरसुले, ताच्या उपरांत सार्थ तुयेकर हांणी तयार रावचे. हॅलो, आराध्या नरसुले रेडी आसा? आराध्या बाय, आराध्या तयार आसा? सांगता आराध्या जर ना जाल्यार आमी फुडें या आणि आराध्याक मागीर येवनी. परत एक फावट हे करता, नांवां घेता 2-3 फावट. आराध्या नरसुले, आराध्या नरसुले. म्हाका दिसता ते रावून खंय रावंडाक बी गेला आसतले. सार्थ तुयेकर आसा तयार? आसा? हां. जजीस प्लीज टेक नोट. सिरियल नंबर 2 सार्थ तुयेकर. ताच्या उपरांत कियान माधव रेडी आसा? नायक कियान माधव नायक. दुर्वांग नायक आसा न्ही? कोण आसा मातशें आसा म्हणून सांगा, हात वयर करा. बेगीन करुया आमी ही कॉम्पिटिशन. भुरगीं केन्नाच्यान वाट पळयता. दुर्वांग नायक, परिधी वंगणकर, कोण आसा ती म्हाका येवन सांगात. आतां सिरियल नंबर 2 सार्थ तुयेकर तुमच्या उजेर येता. जिसका ऐलान खुद आसमान
विवेक. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर मोमावळो खऱ्यांनीच बरो आशिल्लो आनी सगळ्यांक ताच्या ह्या डायलॉग्सांनी खऱ्यांनी स्फूर्ती आयली. फुडें कियान माधव नायक. जजीस प्लीज टेक नोट. सिरियल नंबर 3 कियान माधव नायक. सांख्ययोगाने कर्मयोग, कर्मयोगाने भक्तियोग आणि भक्तियोगाने ज्ञान योगाची प्राप्ती होते. माझ्या विश्वरूपाचे दर्शन करणे हेच वास्तविक ज्ञान आहे. हेच ज्ञान मुक्ती प्रदान करते. देवता नाही जे सहज मिळू शकत नाही असे वास्तविक ज्ञान तुला दाखवत आहे अर्जुना. समोर उभे असलेले हे कौरव सत्याचा मार्ग विसरले आहे. त्यांनी अधर्माचा मार्ग स्वीकारला आणि स्वार्थासाठी धर्म विसरले. आता युद्ध कौरव पांडवाचे नसून धर्माविरुद्ध धर्माचे आहे. बीजं मां सर्वभूतानां विधिपात सनातनम बुद्धिर्मतं तेजस्विनः. मी सर्व जीवांचा ब्रह्मबीज आहे. मी बुद्धिमानाची बुद्धी आणि बलवानाचा बल आहे. मीच तो अभिलाषी परमात्मा. मीच मत्स्य होता आणि मी वामन अवतार देखील. मी परशुराम आहे आणि मी रामचंद्र देखील. मी ब्रह्मा विष्णू महेश आणि मी सरस्वती काली व लक्ष्मी. मी ना पुरुष ना स्त्री ना नपुंसक. मी ना शरीर ना शरीराचे कोणतेही अंग. मी ज्ञान सृष्टी चैतन्य परब्रह्म मी सर्व काही आहे आणि मी काहीच नाही. वेदामध्ये मी सामवेद, देवामध्ये इंद्र आणि धनामध्ये कुबेर आहे. पर्वतामध्ये सुमेरू आणि ध्वनीमध्ये ओंकार. मुनीमध्ये कपिल आहे. वृक्षामध्ये पिपळ, गजामध्ये ऐरावत, पक्षामध्ये गरुड आणि गायीमध्ये कामधेनू. सर्पामध्ये वासुकी. सृष्टीचा आधी मध्य आणि अंत मीच आहे. मीच वेळ, मीच काळ आणि मीच मृत्यू देखील. या युद्धभूमीवर उपस्थित सर्वांचा मृत्यूचे रूप घेऊन मीच उभा आहे. अर्जुना, जर तू शस्त्र उचलले नाहीस तरी सुद्धा मी त्यांचा नाश करीन. मोह सोडून दे आणि धर्माच्या रक्षणासाठी आपले कर्तव्य कर. उचल तो गांडीव धनुष्य आणि युद्ध कर. युद्ध कर अर्जुना, युद्ध कर.
धन्यवाद. हॅलो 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 हॅलो. Check test. Check test. Test. हॅलो हॅलो. खूप सुंदर असो कृष्ण कियान माधव नायक आणि आमच्या मुखार दवरलो. आता फुडले सुवातेर येता गर्वित साळगांवकर, सिरियल नंबर 8 गर्वित साळगांवकर. परत एकदा म्हण. थँक्यू थँक्यू. हो आशिल्लो एक माणकुलो लोक कलाकार जो घोड्याचेर आतांच ह्या म्हाका दिसता 4 काय 5व्या वर्सार काय 3ऱ्या वर्सार 2 वर्सार सज्ज जाल्लो आसा आनी खऱ्यांनीच गोंयच्या लोककलेचे भविष्य ताज्या बद्दल आमकां मातूय चिंता करपाची गरज ना. हो आशिल्लो गर्वित साळगांवकर. हांगा जी सगळीं उबी आसा पेरेंट्स किंवा लोक तांचे लागीं म्हाका तागे मातसो स्पेस सोडचो. ही भुरगीं रजिस्ट्रेशन करून सोमतीच हांगा येता. गर्वीत देऊन असो तूं एक चलून मातशें फुडें वचपाचें आसा. म्हणजे सो आमचे जजीस तुका पळयता की तूं कितलो बरो चलता ते विथ युअर प्रॉप्स अँड कॉस्ट्युम्स. फुडले सुवातेर आराध्या आशिष नरसुले येता. जजीस प्लीज टेक नोट. सिरियल नंबर 1. रजिस्ट्रेशन काउंटराच्या सायडीन जे लोक आसात उपकार करून मातशें तरी स्पेस सोडात. जजीस प्लीज टेक नोट. कंटेस्टंट नंबर 1 आराध्या आशिष नरसुले. खूप सुंदर पद्धतीन आयोजन कलंगूट शिगमोत्सव समितीचे चालू आसा. हॅलो हॅलो हॅलो. हॅलो हॅलो.
जब तक नारी समस्या से भागती रहेगी तब तक तुम जैसे समाज कंटक उसे तोड़ते रहेंगे। नारी हूँ मैं, नारी के मन में बसा अवतार हूँ मैं। नारी ही तुम जैसे पुरुषों को अस्तित्व में लेकर आती है और तुम जैसे पुरुष उसका अस्तित्व मलिन कर देते हैं। उसी ग्लानि से उबला अस्त्र हूँ मैं, धर्म को मार्ग दिखाने वाला प्रकाश हूँ मैं और अधर्म को निकल जाने वाला अंधकार हूँ मैं। काली हूँ मैं, महाकाली हूँ मैं। जोरदार टाळ्यो आराध्या खातीर. त्याचप्रमाणे इश्टानो तुम्ही जाणा आणि तुमकां मुद्दाम सांगपाक सोदता हांगचे थळावे आमदार भौमानेस्त मायकल बाब लोबो आमच्या मदीं आसात आणि ते उबे रावन सगळे हे माणकुले जे भुरगे आसात तांच्या कलेचो आस्वाद घेत आसा. एकदा जोरदार टाळ्यो मायकल सरा खातीर. सर, इट्स एन ऑनर अँड प्लेजर टू हॅव यू हियर अमॉंगस्ट अस. उपरांत येता सिरियल नंबर 5 परिधी वांयगणकर. परिधी वांयगणकर. हेलो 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 ही श्रींची इच्छा मावळ मराठ्यांच्या संगती सोबतीना दर्या खोऱ्यातून हिंडणारे आम्ही मावळ मराठे. मराठा तिनुका मिळवावा, हिंदू धर्म वाढवावा ही आमच्या समर्थांची शिकवण. हेच आमचं जिणं आणि जगणं. महाराष्ट्राचा दुश्मन तोच आमचा वैरी. साहेब, आई जगदंबेची व तुमची कृपा असताना आणि जीवा जीव देणारे शेकडो सहकारी व मावळे आमच्या पाठीशी उभे असताना आमच्यावर एकच काय पण असे अनेक खान जरी चालून आले तरी त्याची आम्हाला भय वाटणार नाही. ज्याने आमच्या तीर्थरूपाची मोठ्या उत्साहाने विजापुरातील भर रस्त्याने दिवसा धिंड काढली आणि आमचे दादा संभाजी राजा हे आदिलशहातर्फे कर्नाटकातील कंदगरीच्या किल्ल्याला वेढा घालून लढत असताना शत्रूच्या हाती सापडले. तेव्हा त्यांच्या मदतीला धावून न जाता मुद्दाम त्यांना बळी दिले. नाही नाही मासाहेब, नाही. त्या खानाला आम्ही सुखासुखी परत जाऊ देणार नाही. मात्र मैदानात त्याचा प्रचंड सैन्याशी योग्य तो मुकाबला करण्या एवढे सैन्यबळ आमच्या पाशी नसल्याने आम्ही त्या अडचणीच्या गडावर जातो आणि भेटीसाठी खानाला तेथे बोलावून त्याचा योग्य तो समाचार घेतो. हर हर महादेव जय भवानी, हर हर महादेव जय भवानी. धन्यवाद. हे शिल्ले परिधी वांयगणकर. उपरांत कंटेस्टंट नंबर 4 येता दुर्वांग नायक. जजेस प्लीज टेक नोट. दुर्वांग नायक.
नारायण वासुदेवा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा देवकी नंदन तुमको वंदन रखते सबकी लाज। व्हेरी गुड दुर्वांग नायक. उपरांत येता कंटेस्टंट नंबर 7 सुरेखा किर्लेकर. सुरेखा किर्लेकर. मेरे होते हुए तुम इस पृथ्वी का विनाश कदापि नहीं कर सकते। अरे तुम तो मेरे क्रोध के अग्नि का सिर्फ एक अंश हो, सिर्फ एक अंश, और मेरे ही क्रोध के अग्नि पर तुम मुझसे युद्ध कर रहे हो। यदि स्वयं को इतना शक्तिशाली मानते हो तो मेरे क्रोध से अपनी शक्ति उत्पन्न करना बंद करो दुष्ट, और मुझसे अपनी शक्ति से युद्ध करो। अरे जन्म से तुम्हें जो शक्ति मिली है वो मेरी है जालंधर। तुम्हारे शरीर में रक्त बनकर मैं ही प्रवाहित होता रहा हूँ। मैं शिव शंकर हूँ। विश्व में होने वाले बुराई का मैं नाश कर देता हूँ। इसलिए इसलिए तुम्हें जीवित रहने का कोई अधिकार नहीं, दुष्ट जालंधर, जालंधर। शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरारा प्रिय माधव शंकर प्रकट शुभंकर प्रलय भयंकर दिगिरारा ओम परमेश्वरा परा ओम निखिलेश्वरा हरा ओम जीवेश्वरेश्वरा कलरारा ओम मंत्रेश्वरा परा ओम यंत्रेश्वरा फिरा ओम तंत्रेश्वरा वरा नामेरा शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरारा प्रिय माधव शंकर प्रकट शुभंकर प्रलय भयंकर दिगिरारा। मोठ्यान थाळ्यो जावनी सुरेखा किर्लेकरा खातीर. आणि सुरेखा बाय तूं अशें सगळ्यांच्या समकार चलून वचपाचें आसा फुडें इन द ऑडियन्स, आनी मागीर तूं फाटल्यान येवपाक शकता. आतां एक माणकुलो कलाकार आमच्या मदीं येता. आर्यू चेतन चोपडेकर, सिरियल नंबर 22.
Judges, please take note. Serial number 22. Aryubab. सिरियल नंबर 28 अद्विका सीमे पुरुषकर. सिरियल नंबर 28 अद्विका सीमे पुरुषकर. ताज्या उपरांत कियांश कांदोळकर. हांगा जे स्टेजीच्या दावे वटेन आसा न्ही, उपकार करून सगळी जाणां थंयच्यान मेकळे करात तो जागो. मातशें उठत, फक्त पेरेंट्स आनी पार्टिसिपंट्स आर अलाउड टू स्टे देर. कित्याक भुरगीं ल्हान आसा तांकां भितर सुद्दां येवपाक मेळना ऑन स्टेज. प्लीज वेकेट दिस स्पेस. ओनली पेरेंट्स एंड कंटेस्टंट्स कॅन वेट देर एंड वॉच. कंटेस्टेंट 28 अद्विका सीमे पुरुषकर. उलय बाय उलय. अद्विका उपरांत येता, अद्विका तू उलय. ताज्या उपरांत येता कियांश कांदोळकर.
शिवाजी महाराज की व्हेरी गुड. शिवाजी महाराज की जय. जय. हो शिवाजी खऱ्याने शूरवीर असा हा. तलवार मी बाहेर काढली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हो श्रीलोक कियांश कांडोळकर. अनायशा परब सिरियल नंबर 10. अनायशा परब. सिरियल नंबर 10. Hello, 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 hello. अर्जुना, तुला राज्यासाठी लढायचे नसून धर्मासाठी लढायचं आहे. कौरव म्हणजे पापाचे पुतळे आहे. तुला पापाशी या धर्माशी लढायचं आहे. राज्य मिळो वा ना मिळो, फळाच्या पेक्षा न ठेवता तुला लढायचं आहे. तू कोण आहेस? तुझा कर्तव्य काय? याचा नीट विचार कर. उठ, जा, युद्ध कर. धर्माच्या विजयासाठी युद्ध कर. कर्ता करिता परमेश्वर आहे असा विश्वास बाळगून युद्ध कर. अरे शिवना, उचलते धनुष्यबाण आणि हो युद्धाला तयार. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. अहिरा साईश पालकर. मी उपरांत मिष्टी सावंत. हाच्या उपरांत मिष्टी सावंत सिरियल नंबर 18 स्टेजीर येतले. बाय तू मागीर यो परत. हा मिष्टी सावंत सिरियल नंबर 18. जजेस प्लीज टेक नोट.
हेलो हेलो। मैं महाकाल समय को भी समय देता हूँ। जो सत्य है वही शिव है, जो शिव है वही अनंत। भक्तों के लिए मैं आश्रय हूँ और अधर्म के लिए विनाश। मेरी तपस्या में शक्ति है और मेरी दृष्टि में न्याय। काल से डरने वाला भक्त नहीं, क्योंकि महाकाल उसके साथ है। मैं वह हूँ जो सृष्टि को आरंभ करता हूँ और अंत भी। जो सच्चे मन से मुझे पुकारे उसकी रक्षा स्वयं मैं महाकाल करता हूँ। भक्त का प्रेम ही मेरी सबसे बड़ी पूजा है। जो अधर्म की राह पर चले उसका निश्चित है। महाकाल का डमरू बजे तो अधर्म का नाश हो। मैं महाकाल हूँ, मैं स्वयं हूँ, मैं महाकाल हूँ। व्हेरी गुड, वेरी डन, वेल डन. सिरियल नंबर 12 मयुरी कोरगावकर. सिरियल नंबर 12. त्याच्या उपरांत येता आद्या सुल्लकर. हेलो, मैं कोल्हापुर की श्री महालक्ष्मी, मुझे करवीर निवासी अंबाबाई के नाम से भी जाना जाता है। मैं आदिशक्ति देवी के 3.5 शक्तिपीठों में से एक पुण्यपीठ हूँ। मैं महालक्ष्मी अंबाबाई भगवान विष्णु की पत्नी लक्ष्मी का ही रूप हूँ। मैं अकेली होती हूँ तब मुझे महालक्ष्मी रूप में जाना जाता है, और जब मैं विष्णु से जुड़ी होती हूँ तब मुझे लक्ष्मी रूप में जाना जाता है। मैं कोल्हापुर के स्थानीय लोगों को कोल्हासुर राक्षस से बचाने के हेतु से कोल्हापुर में बस गई। मैं आदिशक्ति, आदि माया, आदि लक्ष्मी हूँ। समृद्धि, संपत्ति, अतुलनीय यश, कीर्ति को देने वाली मैं देवी महालक्ष्मी सभी भारतवासियों का कल्याण करूंगी। आशीर्वाद देती हूँ आप सभी जन्मों जन्मांतरों के कष्टों से मुक्त हो। धन्यवाद. व्हेरी वेल डन मयुरी कोरगावकर. उपरांत येता 27 नंबर आर्या परेश राऊत. किमया खंडोळकर आणि शिवराज प्रज्योत गावडे. बिगिन रेडी रावात.
उलय महादेव, तुम्ही सदैव तप, समाधी आणि योगामध्ये मग्न राहता. पण एकदा तरी माझ्या भावनांचा विचार केला आहे का? मी हिमालयाच्या पर्वत रांगामध्ये कठोर तपस्या केली. हजारो वर्ष तुमची प्रतीक्षा केली. माझं सर्वस्व अर्पण केलं आणि तुम्ही संसार आणि प्रेम ह्याला महत्व न देता कायमच ध्यान धारणेत गुंतून. गणपतीला मी स्वतःच्या शक्तीने जन्म दिला. त्याच्या रक्षणासाठी मी उभी राहिले. पण तुम्ही त्याच्यावर त्रिशूळ गाडला. हा तुमचा न्याय का महादेव? पिता असून पुत्राचा शत्रू झाला. जर माझ्या ममतेचा अनादर झाला तर मी जगाला माझं रौद्र रूप दाखवेन महादेव. आणि तेव्हा तुमच्या त्रिशूळालाही माझा सामना करावा लागेल. मी केवळ तुमची अर्धांगिनी नाही, मी शक्ती आहे, दुर्गा आहे, काली आहे. आदिनाथ, तुम्ही महादेव असाल, पण मीही आदिशक्ती आहे. तुमच्याशिवाय मी अपूर्ण आहे, पण माझ्याशिवाय तुम्हीही अपूर्ण आहात. शक्तीशिवाय शिव काहीच नाही. महादेव, तुमचा हा निर्णय गणेशापुरता मर्यादित नाही. हा संपूर्ण सृष्टीच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. जर माझ्या पुत्राला पुन्हा जीवित केलं नाही तर ह्या त्रिभुवनालाही माझ्या तांडवाची झळ सोसावी लागेल. महादेव, आता निर्णय तुमचा. संहार की सृजन? धन्यवाद. व्हेरी गुड. आम्ही फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशना भितर मातसो थोडो वेळ ब्रेक घेता आणि रोखडेच परत सुरुवात करता. त्याच्या पयलीं तुम्ही मातशी तुमच्या टर्न करून शांतादुर्गा देऊळ आसा त्या वाटेच्या रस्त्यांकडे पळयात. लागीं कलिंगूट पंचायतींतली 700 बायलां लागीं हांगा रोमटामेळ करपाक आणि तांच्या पंगडाक मेहनत घेवन घरांतल्यान भायर सरून एका सारकी मुस्तैकी करून रेडी आसात. आणि बायलो जेन्ना भायर सरतात तेन्ना खऱ्यांनीच घराची सगळी कामां सांबाळून आपली घर संसार जबाबदारी भुरगीं सगळी सांबाळून ती ह्या शिगमोत्सवात वांटेकार जावपाक भायर सरिल्ले आसात. जोरदार ताळयो ह्या बायलांच्या पंगडा खातीर. इष्टानो, रस्त्याचेर घुमचे कटर घुम या आवाजात नाचपी वाजपी आणि गाजपी अशा या महिलांच्या मेळाकडे उपकार करून लक्ष दियात. कलंगूट शिगमोत्सव समितीच्या व्हॉलेंटियर्सा लागी मागता की ताणी जे हांगा ज्यो आमच्यो आई मावशी आज्यो आयिल्ल्यो आसात आनी हांगा खास रोमटामेळ पळोवपाक आयिल्ल्यो आसात तांकां कांयच दिश्टी पडना. रस्त्याच्या लागीं जे सगळे आसा मातशी वाट दवरात.
मातशे सायडीन सरात, तांकांय पळोवंक जाय हांगा जी स्टेजीर बसल्या तांकां फुडलें कांय दिसना, तांचो व्यू ब्लॉक जाता. तर खास आयोजीत असो हो महिलांचो रोमटांचो मेळ. पळयात वेगवेगळ्या रंगरंगयाळ्या अश्यो पताका आणि झेंडे तांच्या हातून आसा. रंगांची उधळण करपी असोच हो सण होळी आणि शिगमो. आणि त्याच उत्सवा भितर गोंयचो फामाद असो हो उत्सव जो गोंय सरकारचे पर्यटन खातें मनयता. पर्यटन खात्या वतीन गोंयच्या विंगड विंगड शारांनी आयोजीत हो शिगमोत्सव 2025. आणि ह्या शिगमोत्सवात वांटेकार जावपाक कॅमेरा बी पडलो 1-2 लाखाचा कॅमेरा येता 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 येता
समितीचे चेअरमन श्री शेखर राजेंद्र गीताने मोहन पर्यटन मंत्री श्री श्रीमंत भाऊ यांना आमच्या ठेवले आणि सरपंच आमदार श्री हाका माचे ठेवले तसेच कलंगूट शिल्पोत्सव समितीचे देवस्थान समितीचे अध्यक्ष अंजली माचे येवचे जोरदार ताळीने आम्ही आमच्या सोयऱ्यांचे स्वागत करूया. पुराय गोंय सरकारच्या पर्यटन खात्यावतीन आयोजित शिगमोत्सव 2025 गोंयच्या विनोद शारांनी गोंय सरकारच्या वतीन आयोजित व्हडलो दबाजो हो शिगमोत्सव 2025 वसंत ऋतूक येवकार म्हणल्यार जीवधरण आमचे लोकसंस्कृतायेचे सुंदर अशें प्रदर्शन आनी सांगाताक रंगांचे मेळ आनी वेगवेगळ्यो सर्ती अशा भरपूर कार्यावळींनी भरिल्ले शिगम्याचे उत्सव गोंयच्या वेगवेगळ्या शारांनी सगळ्यात चालू आसा. 15 तारखेक अंत्रुज जाल्यार हो शिगमोत्सव सुरू जाला आनी 29 तारखे मेरेन हो शिगमोत्सव सरपंच श्री जोसेफ सिक्वेरा and his own team is requested to come on the dais and sit on the dais. Deputy Sarpanch Eli Fernandez, please come on the stage. All the board members, such as all club members, President of Shantadurga Temple, Pandurang Matkar, Uttar Karun Macheraya, Pujari, Sunil Bab Bone, Anjali Macheraya. सरपंच जोसेफ सिक्वेरा, उत्तर करून माचेरेवचे आणि ऑल वॉर्ड मेंबर्स तांची पुराय टीम तसेच कलंगूट शिगमोत्सव समिती सदस्य सगळे मेंबर्स स्टेजीर येवचे बसता घेवची. कलंगूट शिगमोत्सव समिती खूप सुंदर पद्धतीने कलंगूटच्या वेगवेगळ्या ग्रामपंचायतीतल्या बायलांचो असो लगेच 700 बायला एकवटान भायर जाल्ल्या आनी सुंदर मेळ तुमच्या मुखार दवरला. श्रीदेव बाबरेश्वर देवस्थान अध्यक्ष श्री चंद्रकांत चोडणकर माचेरेवचे बसता घेवची. श्री जोसेफ सिक्वेरा विषयाची वार्ता की माचेरेवचे वॉर्ड मेंबर फ्रॉम कांदोलीम श्री दिनेश मोरजकर माचेरेवचे बसता घेवची.
आणि देवस्थानचे अध्यक्ष श्री पांडुरंग मटकर यांच्याकडे मागतात ठिकाणी लोकार्पण करतो. शांतादुर्गा देवीचा उत्सव आला, उत्सवाला श्रीदेव बाबरेश्वर आला. ओसे ओसे आज श्री शांतादुर्गा देवीच्या प्रांगणात कळकूट शिवसानिमित्त आमचे टुरिझम मिनिस्टर श्री रोहन खोटे, आमचे कळकूटचे आमदार श्री माधव देवो, कळकूट समाजसेवक विकास शिरोडकर, आमचे ज्येष्ठ नागरिक विकास नागवेकर, आमचा सरपंच जो आहे ना त्याचे स्वागत करता. तसेच मंचावर उपस्थित सगळे पद सदस्यांचे स्वागत करता, मंडप अध्यक्षांचे स्वागत करता. आज श्रावण असतात आमच्या जीवनात दोन मनात दोन आत्मा असतात, एक बाहेरील आत्मा आणि एक आंतरिक आत्मा. बाहेरील आत्मा कष्ट टेन्शन कुटुंबाला असतात. आमच्या आत्माचे दर्शन करायला आज टुरिझम डिपार्टमेंटच्या निमित्त आमच्या पक्षाचे सहकार्य विदेशच्या योजने आमच्या सगळे कोकणचे लोक उलटे टेन्शन सगळं सोडून आज या कार्यक्रमात सहभाग झाले असतात. आज खरोखर त्यांच्या आत्माचे दर्शन झाले असतात आणि त्यांना अंतरात्माचे दर्शन जातात, त्यांना परमेश्वराचे दर्शन करतात. आज ते परमेश्वराचे दर्शन आपल्या घरी आणला म्हणून आभार मानतात, तुमचे आभार मानतात. तसेच सगळ्यांना एकदा स्वागत करतात. सगळे जे भाविक आता उपस्थित झाल्या त्यांचे स्वागत करतात. शिक्षणोत्सव समितीच्या वतीने आम्ही वर्षभर उपस्थित सगळे सोहळा योगाता सुरवेत सोहळ्याचे मुख्य सोहळे आणि पर्यटन मंत्री श्री डॉक्टर खोटे सांगतात. तसेच आदरणीय कलबुर्गचे खासदार श्री मायकल बाबलोगो हांकां येवकार. आमी सगळ्या भोवमानेसान काळजासान येवकार भेटयता. श्री पांडुरंग मटकर शांतादुर्गा देवस्थानचे अध्यक्ष येवकार भेटयता. टुरिझम डिपार्टमेंटचे स्टाफ श्री मिलिंद सोडणकर आणि श्री संकेत केळकोटकर या दोघांनी कळकूट शिक्षणोत्सव समितीचे वतीने योगदान. कांदोलीचे वॉर्ड मेंबर श्री दिनेश मोरजकर यांचे योगदान. श्री गुरुदास शिरोडकर यांना महत्वाचे योगदान. श्री सावियो गोंसाल्विस, please accept warm welcome from Kalaburagi Shikmotsav Samiti. श्री प्रसाद शिरोडकर हांकां योगदान. श्री सोमेश मायमणकर मायबाबाचे योगदान. श्री चंद्रकांत सोडणकर महाबळेश्वर देवस्थान अध्यक्ष योगदान भेटयता. श्री ज्ञानेश्वर मटकर हांकां योगदान. कळकूट शिक्षणोत्सव समितीचे अध्यक्ष श्री सुदेश शिरोडकर सगळ्यांना योगदान भेटयता. श्री एकनाथ नागवेकर आमचे
काम केल्लें आसा अशा 2 मानेस्तांचो हांगा सन्मान जावपाचो आसा. आमच्या भोवमानेस्तांच्या हस्तुकी सत्कार जावपाचो आसा. तातूंतले एक म्हळ्यार हांगचे ज्येश्ठ अशे समाज कार्यकर्ते श्री एकनाथ नागवेकर हांचो सन्मान करचो अशें हांव आदरणीय पर्यटन मंत्री श्री रोहननाथ खंवटे हांच्या विचारता. कोणाकूय मदत करपाची जाव वा हेर कसली मदत म्हणजे कार्य कलंगूट एरियेंत तर सुरू जावपाचें आसत जाल्यार एकनाथ बाब सदांच तातूंत फुडें आसता आनी तांचें कार्य हें इतलें व्हड आसा हें नेवें आनी तरणाटे पिळगेक खरेंच प्रेरणा दिणें सारकें अशें काम एकनाथ बाबान करून करता. देखून कलंगूट शिगमोत्सव समितीक तांचो सन्मान करता. फुडली सत्कार मूर्ती आसा लक्ष्मीबाई हरजी केरकार. तुम्ही सगळ्यांनी आयच्या शिगमोत्सवाक तिका शांतादुर्गा ह्या देवीच्या रुपात पळयल्या आणि ती ह्या बायलांच्या पंगडाचें प्रतिनिधित्व करताली. खूप सुंदर अशी न्हेसवण केल्या आणि एक सिनियर अशी लोककलाकार म्हणून ताका दिसाळो आसा. तांच्याय कार्याक निरीन असो वांटो घेवपी लक्ष्मीबाई हरजी केरकार. आणि पुढल्या समयात म्हाका कलंगूटचे भोवमानेस्त आमदार जे आमच्या मदीं वेगळेच्यान आसात. ह्या शिगमोत्सवाचो नाळ पळोवपा पासून मुरलीधर मंडपांत गाराणें घालून घालपा पासून तशेंच आरत्यो आनी मागीर मिरवणुकीक खंयच्यान सुरवात जाली थंयच्यान श्री मायकल सर आमच्या बरोबर आसात. तशें माणकुल्या भुरग्यांचे फॅन्सी ड्रेसूय सरान मुदोळच्यान वर देड वर उबे रावन पळयला आनी तांच्या कलेचो आस्वाद घेतला, तांची तोखणाय केल्या. जोरदार ताळयो श्री मायकल लोक हांच्या खातीर आनी तांच्या मुलाक श्री मायकल लोकांची. कलंगूट शिगमो म्हाका दिसता वर्ल्ड मॅपाचेर वचपाची गरज आहा. सारकें न्हू? सगळे जाण कलंगूट शिगमो पयले फावटी इतलो लोक सगळे पार्टिसिपेशन ऑफ लोकल्स पार्टिसिपेशन ऑफ ट्युरिस्ट वर्ल्ड मॅपार वचपाक जाय ना. बरी गजाली वचपाक जाय. सगळ्यांनी व्हिडिओ करचो आनी तुमच्या सोशल मिडियाचेर घालपाची गरज आहे. घालतले ना? आयच्या कलंगूटच्या शिगमो उत्सव सगळे कमिटीच्या वाटेन हांव ट्युरिझम मिनिस्टर बाब रोहन खंवटेचो हिंगासर वेलकम करता. शिगमो उत्सव कमिटीचो अध्यक्ष आमचो सुरेश शिरोडकर तेच्या वांगडा सगळे तेजे वांगडी कलंगूट पंचायतीचे सरपंच जे थंय वचपाक जाय म्हणून भायर सरले जोजफ सिल्वेन आनी तेजी आख्खी टीम जे हिंगा बसल्या सगळ्यांची नांवां घेयना. पांडुरंग भटकर जो आमचो अध्यक्ष शांतादुर्गा देवस्थान बाकीचे सगळे मान्यवर बाकीचे सगळे जे हिंगासर बसलेले आहा आनी समोर बशिल्ले सगळे गांवचे ग्रामस्थ वेगवेगळे भागांतले येयल्ले गोंयचे सगळे कलाकार खुशी भोगता हिंगा की येत्या मोठ्या प्रमाणात कलंगूट शिगमो म्हाका दिसता खूब वर्सांनी इतलो मोठो जाल्लो आहा. आनी हांवें जें म्हटलां वर्ल्ड मॅपार म्हणजे थ्रू सोशल मिडिया दीस शूड गो दीस स्टोरी शूड गो ऑल ओवर द वर्ल्ड. कित्याक कलंगूट बरे गजाली फामाद जावपाची गरज आहा. वेदर इट इज शिगमो वेदर इट इज कार्निवाल ऑर एनी अदर फेस्टिवल which we all celebrate together. आणि हे टुगेदरनस जे आमचे कलंगूटान आहा हेचो विचार आमचे गोंयान वचपाक जाय आमचे वर्ल्डाक वचपाक जाय. आतांच हांव रोहन बाबा कडेन उलयतालो की तुमी कितले शिगमो गोंयान करता म्हणजे अशें
येयला हिंगासर आपलो पथक घेवन येयले आहा तेचे भायर जे भायले लोक आमचे दुसरे विलेजींतले लोक येयले आहा हे आमचे सारके यंग यूथ जे इतले जोशान बरो सारको तेंच्यांनी आमचो हो ड्राम आनी आतांचे बाकीचे सगळे म्युजीक आमकां दाखयल्लें आहा फादर थँक यू वेरी मच वेरी गूड परफॉर्मन्स खूब दिसांनी बरें परफॉर्मन्स तुमी दाखयल्लें आहा तुमकां सगळ्यांक शाबासकी दिता आनी म्हाजी 2 उतरां सोंपयता थँक्यू Thank you so much, Shri Patrilomoji, for these inspiring words. कारण खूप सुंदर पद्धतीने तुम्ही तुमचे विचार मांडले तसेच सगळ्या लोकांची भरभरून अशी पावना केली. जावं ती शिल्पोत्सव आयोजन समिती जावं हांगा ह्या मार्गाचेर आपले कलागूण दाखोवपी रोमटा मागीर डान्सर्स. थँक्यू सो मच सर बी हियर अँड प्लीज टेक द ओकेजन. हे सुवाळ्याक मुखेल सोयरे म्हणल्यार गोंयचे आदरणीय पर्यटन मंत्री जाणी जगाच्या नकाशार गोंयच्या पर्यटनाक एका वेगळ्या पावंड्यार व्हरचें आसा. कांय जी कितलींशींच वर्सां पयलीं एक ठरावीक वळख गोंयची आशिल्ली ती बदलून एक वेगळी वळख वेगळी आयडेंटिटी आनी वेगळ्या पद्दतीन गोंया कडेन पळोवपाची नदर आदरणीय श्री रोहन बाब खंवटे हांचो खूब मोलाचो असो वांटो आसा. आयज ह्या कलंगूट शिल्पोत्सव समितीच्या ह्या शिल्पोत्सवाक मुखेल सोयरे म्हणल्यार आमी जोरदार ताळेंनी तांकां येवकार भेटोया आनी सगळ्यांच्या वतीन तांचे कडेन मागता सर ह्या सगळ्यांक आपले विचार मागचे आदरणीय श्री रोहन शांतादुर्गी नमन करून परमेश्वराक नमस्कार करून आयच्या या मोठमोठ्या शिल्प परिणाम व्यासपीठार उपस्थित माझे मित्र कलागूट मतदारसंघाचे आमदार मायकल लोबो तसेच देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग माटकर हांगा व्यासपीठार उपस्थित आयचे सत्कार मंत्री तसेच बाकी सगळे पंच मेंबर गुरु कमिटीचे अध्यक्ष शिल्पोत्सव कमिटीचे अध्यक्ष बाब सुरेश शिरोडकर सगळे उपस्थित मानेस तसेच मित्र बाब सचिन कुर्डीकर उपस्थित इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळे पथक उपस्थित भाव आणि भयणीनो पहिले सुवातेला म्हाका दिसता सगळ्यांनी सुदेश आनी तेजे पूर्ण वांगड्याक सगळ्यांक मोठ्यान ताळयो वळत तांकां तांचे ज्या तरेन तांणी ऑर्गनायज केला तांकां सगळ्यांक ताळयो मारचे तांकां सगळ्यांक आव्हान करता. शिल्पोत्सव म्हणटकर 15 दिसांक गोंयांत सेलिब्रेट जाता. कार्निवल सोंपलो की रोखडो शिगमो येता आनी गोंयांत सदांच कार्निवल आनी शिगमो हे सण इतलीं वर्सां मनयत गेल्ले आसा. शिगमोत्सव जो म्हणून 15 मार्चाक सुरू जालो तो 29 मार्च पर्यंत जवळ जवळ 18 मतदारसंघात आसतलो. घोडमोडीचो हालींच्या हालीं आमी सरकाराक प्रोत्साहन दिवन आमी म्हणलें की व्हडलें दबाज्यान करा तुमी कारण सदांच जो शिगमो फोंड्या पणजी आनी मडगांव सुरू जाल्लो तो त्या स्थानांतल्यान सोडून वापी जेन्ना पावता तेन्ना पर्यटन स्थानां टुरिजम एरिया व्हेरी इम्पॉर्टंट जे आमचे विदेशी पर्यटक असतात इंटरनॅशनल टुरिस्ट नाजाल्यार डॉमेस्टीक टुरिस्ट असतात ते ह्या बेल्टाक रावतात तांकां एक व्हडले फेस्टिवलचे आस्वाद घेतलो जाल्यार कार्निवल जावं शिगमो जावं बाकीचे मॅक्सिमम फेस्टिवल्स हांगा हाडले जाल्यार तांकां तांची आस्वाद घेवन आमचे हेरिटेज आमचे कल्चर कितें आमचे ट्रेडिशन कितें हें आमकां दाखोवपाची संदी मेळटा. हांगा येतकच पयलोच पथक जे आसा मेन तो कोणगूटचो पळोवंक मेळ्ळो आनी म्हाका मायकल म्हणपाक सगळे आमची कोणगूटची महिला बरोबर आसा सुदेश म्हणपाक जवळ 700 महिला मेळात थंय सगळे आमी वाड्या वयले कोणाकूय कलंगूट म्हणलें जाल्यार आमचो हिंदू उत्सव असो ह्या दबाज्यान सेलिब्रेट करतले आयज चिंतलें जाल्यार कोणी 2 चिंतलो पूण हांगा येवन पळयतकच खरेंच मनाक बरें दिसलें सगळे तुमचे कोणगूटचो मेळ जो आसा तो आतां परफॉर्म करता ताका मनाक आयजातल्यान कॉंग्रेच्युलेशन्स करता तशेंच आयचे जितले सत्कार करता तांकां अभिनंदन करता कॉंग्रेच्युलेट करता
तसेच फूड फेस्टिवल, हेरिटेज फेस्टिवल, कल्चरल फेस्टिवल अशा प्रकारचे फेस्टिवल्स तर सातत्यात चालूच असतात. खूप परिसर असेच गोयचे नाव या जागतिक प्रकाशाचे असे प्रेझेंट आहे. गव्हर्नरसारखे लोक त्याच्याकडे येत राहतात असे या सगळ्याच्या मागणी करून येतात. कलंगूट शिगमोत्सव समितीच्या वगैरे करून येतात. तर तुम्ही सगळ्यांना आणि खरेदीच्या सोहळ्याची शोभा वाढेल. कलंगूट शिगमोत्सव समितीच्या वती तुमका एक मानाची अशी भेट आणि मोगाची भेट मागता श्री सुरेश शिरोडकर यांच्या वतीने आणि भेट आदरणीय मोहनजी कोल्हे यांना दिली. तसेच आदरणीय श्री माता भोसले आपल्या विद्यार्थी देवस्थानचे श्री सुनील वाघमोडे, श्री सुनीलजी बोले. देवस्थानचे अध्यक्ष श्री पांडुरंग मठकर, ट्रॅफिक पोलीस कलंगूट ट्रॅफिक सेल PI सचिन नार्वेकर यांचं विद्यमान कलंगूट शिगमोत्सव समितीकरता नृत्य करून स्टेजचे एनी ट्रॅफिक पोलीस मोठे काम करतात. त्याच्यामध्ये कलंगूट पोलीस स्टेशनचे PI श्री परेश नाईक पुण्याला आली असतात. जोरदार टाळ्या तो महोत्सव शांतताई आणि डिसिप्लिन गावची माझ्याची पोलीस यंत्रणा अशी सदाच कार्यरत असतात. तसेच एन काय फर्नांडिस डेप्युटी सरपंच तुमका सगळ्यांक हो मान फावता हो मोमेंटो फावता. सुरेश शिरोडकर हे अध्यक्ष जावन आसात पूण तुमच्या सगळ्यांचो हो मान हो सारको आसा. आपल्याला गेल्या फावटी जर तुम्ही शिकले जाल्यार सिटी मॅनेजमेंटूय वेगळी आशिल्ली, डिपो वेगळी आशिल्ली, पण ह्या फावटी आनी वेगळो दिवपाचो आनी मोठ्या प्रमाणात शिगमोत्सव साजरो करपाचो यत्न अशें सुरेश बाब सातत्यान करत असतात. आणि त्याच्याच मार्गदर्शनात तसेच सरपंच बाबांच्या मार्गदर्शनात 700 महिला घरातून भाव सजलो आणि तांचो एक असा पंगड तयार केला. हांव मागता सुरेश बाब शिरोडकर हांचे तुम्ही सगळ्यांचे उपकार मागचे कलंगूट शिगमोत्सव समितीचे अध्यक्ष. सगळ्यांना नमस्कार. आमच्यामध्ये देवी शांतादुर्गेचे नाव घेता देव बाबरेश्वराचे आणि सगळ्या देवदेवतांचे नाव घेऊन आमच्यामध्ये उपस्थित आमचे लाडके असे पर्यटन मंत्री श्री रोहन कवटे, आमचे लाडके आमदार श्री मायकल लोबो, आमचे श्री शांतादुर्गा संस्था
पांडुरंग मटकर, आमचे श्री बाबरेश्वर देवस्थानाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत कोडणकर, आमच्यामध्ये उपस्थित सगळे पंचायत वांगडी, कलंगूट पंचायतीचे, खास करून कानवडे पंचायतीचे मिस्टर दिनेश मोरजकर, माझो वांगडी आणि सिनियर असो मार्गदर्शक विघ्नर नागवेकर भाई, आमचे टुरिझम डिपार्टमेंटाचे डेलिगेट्स, सगळ्या देवस्थान कमिटीचे अध्यक्ष, सगळ्या क्लबांचे अध्यक्ष, DCI लायन्स क्लब, कलांगूट असोसिएशन आणि उपस्थित सगळ्या माझ्या भावांनो आणि भगिनी, या वर्षाचो शिगमोत्सव आम्ही बऱ्या उमेदीन घराघरांतल्या प्रत्येक बायलेन भायर सरून हो शिगमोत्सव साजरो केल्लो आसा आणि याचे संपूर्ण श्रेय या आमच्या कणंगूट गावातल्या प्रत्येक ग्रायडीक वयता. हो शिगमो कुळमटकारांचो हो आतां असोच चालू करतलो, हे कोणूच हाडूं शकना. हे फावटी 700 महिला येयल्यो, म्हाका तरी गॅरंटी आसा फुडल्या वर्सा मोर देन 1000 महिला या शिगमोत्सवात सहभागी जावतली. आनीकूय म्हाका खबर आसा एक रोमटामेळ आमच्या महिलांक पावना. फुडल्या वर्सा देवान सगळें बरें केलें जाल्यार आमी 3 रोमटामेळ आमच्या कलंगूटच्या या शिगमो मेळाव्याक आमी घालुया, जेणे करून सगळ्यांक धमच्या गांठार धम या तालाचेर सगळ्यांक आयकूंक येतलें. ही स्पर्धा आयोजीत करपाक हांगासर म्हाका उगडास आसा. पयलो शिगमो आमकां आमचे माननीय पर्यटन मंत्री श्री रोहन खंवटेन हो आमकां दिलो आणि तो मेळपाक लागून आमचे लाडके आमदार श्री मायकल लोबो, तशेंच माझे मित्र सरपंच श्री जोझफ शिपेरा यांचो हो शिगमो ह्या कुळमटीन हाडपाक खूब आनी खूब श्रेय वयता. आणि आयचो सुद्दां हो शिगमो जो जाल्लो आसा हेका लागून आमच्या गांवचे सरपंच श्री जोझफ शिपेरान खूब मेहनत घेतलेली आसा. हाजे वयलो सगळो ताण तेणी आपूण स्वता घेवन हो शिगमोत्सवाक म्हाका प्रेरणा दिल्ली आसा. आणि तेच्या बरोबर आमचो लिडर श्री मायकल लोबो हो जर प्रत्येक गोष्टीक हांव जर ताका केन्ना केन्ना सकाळी 5:30 सुद्दां फोन केला, सर ही अडचण येयल्या कारण हो रोड क्लोजर डायरेक्ट कलेक्टराची ऑर्डर येवंक जायी, 11 सांगलो फोन जाल्यार 12 ऑर्डर हाडून दिता. हांव विनंती करता सगळ्यांनी ताळयो मारून आमच्या आमदाराचें अभिनंदन करचें. तशेंच आमची पूर्ण पंचायत या शिगमोत्सवा फाटल्यान उबी रावली. सगळे वॉर्ड मेंबर म्हाका तेंच्यांनी खूब आनी खूब सहकार्य केलें. हांव विनंती करता आमचे सरपंच श्री जोझफ शिपेरा, तशेंच सगळे पंचायत वांगडी आनी पंचायतीचे स्टाफ हांकां सगळ्यांनी ताळयो मारून तेंचेंय अभिनंदन करा. माझ्या बरोबर खानान घान लावपी आमच्या श्री शांतादुर्गा संस्थानाचे अध्यक्ष श्री पांडुरंग मटकर,
मावशांकडे विचारलेलं आहे. लोकांनी साडी लावली आणि रोमसान जागा गरजेची. त्यांना पुढे बसवा. तसेच पेन्सिल रेसवर सुरू करतात. मंथली
असतात खूप बरे काम करतात आणि कधीतरी सेवा सातत्याने केली जातात. 15 तारखेला सुरू झालं वार्षिक महोत्सव कोणानंतर 15 ते 29 मार्च गणपती 2 जून वेगवेगळ्या शाळांमध्ये वार्षिक महोत्सव चालू असावा. आता तुम्ही मागच्या पेन्सिल कॉम्पिटिशन घेतली तसेच सिनियर ग्रुपामध्ये
ಹೌದು ಹೌದು
मेकअप करते हैं, कुछ वो बुला रहेगा।